की जय। बड़े बड़े करू रे भैंसी माता। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। मंगल भवन मंगल हारी, करहु सो दशरथ अजीर बिहारी। राम सिया राम, सिया राम, जय जय राम, राम, राम सिया राम, सिया राम, जय जय राम। बने चरू रे भैंसी भैंसा हो, होर, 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 होर। चले दोस्त अपना ड्यूटी निभाने, क्योंकि मेरा अभी नया नया पोस्टिंग हुआ है और उस पोस्टिंग का नाम है क्या? Bank manager. और मेरा काम है गांव गांव जाकर संदेश देना कि वह बैंक आए और अपना खाता खुलाए और उस खाते में अपना पैसा जमा करे। क्योंकि दोस्त, आप लोग खून पसीने से कमा लेते हो पैसे, और उस पैसे को रखते कहाँ हो? घर में या तो जेब में। दोस्त, ऐसे करने से क्या होता है मालूम है? उस पैसे को ना चोर डाकू लुटेरे लूट कर ले जाते हैं और उसी पैसे से अपना अय्याशी करते हैं। तो ये सब चीज से बचने के लिए दोस्त, बैंक आइए, अपना खाता खुलाइए और उसी खाते में अपना पैसा जमा करिए। क्योंकि दोस्त, जब भी आपको उस पैसे का जरूरत पड़े ना, तो बैंक आकर निकाल कर उस पैसे का आप सही इस्तेमाल कर सकते हैं। चलो दोस्त, बैंक की ओर चलना चाहिए। अरे हाँ यार, जब मैं रास्ते से आ रहा था ना, तो मेरे कान में सुनाई आया, क्या? सत्संग। और दोस्त, मैं सत्संग का बहुत बड़ा प्रेमी हूँ। क्यों ना दो चार पल सत्संग का आनंद लिया जाए। अरे रुक जा भाई। राम रमापति मेरा धनी। अरे दोनों जवान के मस्ती में तेरा कसूर है न मेरा कसूर, न तूने सिला दिया, न मैंने सिला दिया, एक्सीडेंट हो गया रे परपा, एक्सीडेंट हो गया रे परपा, परमानेंट हो गया रे परपा। मरो चाहे बाँचो, रोजी बाप रे बाप रे बाप रे। कमर ही तोड़ दिया रे। कस रे रोगो दोबला कतर के, तोर आँखी कान दिखे नहीं दिखे रे मोटरा। बने चढ़ू रे। होर, होर, अरे यार, होर। मैं सोच रहा था मैं किसी ट्रक या मोटर में टकरा गया, मुझे टक्कर इस लड़की ने मारी। अरे वो बदतमीज लड़की देख कर नहीं चल सकती। अतिक बड़ टूरी तोर आँखी नहीं दिखता रे। कोन कोन दुरिहा ले गोठियाहू रे? अरे वो लड़की की जात हो ना, तो मर्यादा में रहो, क्योंकि मैं तो अपने रास्ते से जा रहा था, तुम ही आकर टकराई हो और मुझे ही बोल रही हो। ये दोबला काला देखही बहिनी, ये तो अपन आँखी में ना बड़े बड़े छेना ल थोप डारे। अरे वो लड़की, मैं कुछ नहीं बोल रहा हूँ, इसका ये मतलब नहीं कि तुम कुछ भी बोले जा रही हो, मर्यादा में रह के बात करो। रास्ता तोर बाप के हरे का रे? अरे वो लड़की, बाप में मत जाना वरना ठीक नहीं होगा। ते अपन साइड वाले नहीं जा सकस का? अरे यार छोड़, ऐसे लड़के तो बहुत देखे हैं, कई आए और कई चले गए, कईयों को तो अपने पैर के नीचे रौंद दिए। चलो दई। पाका पाका ल टोरहूँ रे, कच्चा ल गिराए। चलो दई, सुनसान जगह, अनजान लड़का, अउ अनजान लड़का से ना मुँह लगना अच्छी बात नो हे, काबर कि वहू टूरा एके झन हे, महू एके झन हों, मार काट के फेंक दिही बहिनी, कहीं से निकल सकूं। ए टूरा तोला मारे नहीं ना पीटे नहीं वो। ए टूरा तोला मारे नहीं पीटे नहीं, धर लिही अउ बंगाला सरी पीटे। कल अइसे करथों बहिनी, ए लड़का ला माफी मांग लेथों, मैं जाहूँ अपन रस्ता, अउ ओ जाही अपन रस्ता। माखुर मांग ले, माखुर अउ बीड़ी घलोक मांग ले। ए टूरी ह जी छुट्टी नहीं, पीछे पड़ गए, मर गए लवली। परदेसी। आना नहीं। ये परदेसी। आना नहीं। अजी ओ परदेसी। कैसे खिदिर मिसिर होथे रे? अरे वो लड़की, हाँ जी। अभी तक के गई नहीं हो? सुनत हस परदेसी? हाँ, बोलो। मोर से ना बहुत बड़े गलती हो गे जी, मोला माफ कर दे। अरे वाह यार, इस लड़की को मैं तो एकदम देहाती ही समझ रहा था, लेकिन वो तो अपने से माफी मांग रही है। चलो, मुझे माफ करने में क्या जाता है? वो लड़की। हाँ जी। मैं तुम्हें माफ किया। परबुधिया हे साले हा, कहीं नहीं जानत हे। और लड़की। हाँ जी। इस सुनसान रास्ते में अकेली क्या कर रही हो? तुम्हें पता नहीं है क्या कि टीवी में, मोबाइल में, अखबारों में रोज खबर आ रहे हैं कि लूट, बलात्कार, डकैत, ऐसे एक से एक खबर आ रहे हैं। तुम्हें डर नहीं लगता क्या? सुनत हस परदेसी? हाँ। मोर सहेली मन आगे आगे निकल गे जी, मैं पाछे रह गे हूँ। मोर से भूल हो गे परदेसी, आगे से ना ऐसे नहीं हो सके जी। ठीक है लड़की, जब भी ऐसे सुनसान रास्ते में निकलो ना, तो अपने साथ एक या दो सहेली रख लेना। ई लड़का ले ना कतना लुच्चा लफंगा होही ऐसे कहिके समझत रही हूँ या। ये तो कतना मस्त बात करथे। एक बार एकर से बात करे हूँ ना, ऐसे लगथे कि मैं ये लड़का से ना बात करते रहते हूँ, बात करते रहते हूँ। कच्चा बंगाला में धनिया डार के पीसबे अउ खाबे तैसे लागत हे का? मरबे रे टूरी, मरबे। अउ देखथो ना, ते कतना सुग्घर अकन ले दिखथे या। अउ तुमन देखे हो दीदी हो, हमर घर एक झन बंकासुर। ओ, मैं बंकासुर हो। अउ ए हा भैंसासुर ए, अउ भैंसासुर के बहिनी का ए? ओहो, भैंसासुर के बहिनी कासुर। तैसने हे, तैसन हा। मरबे। जेला ना हमर घर माँ बाबूजी मन हा मोर बर लमसेना लाही, ओकर ले त अच्छा ये टूरा हे। ये देखथो ना, कतना हैंडसम दिखथे। अगर ये मोर जिंदगी में आ जातिस ना, त मोर जिंदगी संवर जातिस। मरबे रे छुट्टी। ऐसे करथों या, ये लड़का ला ना सबसे पहले एकर नाम पता पूछ लेथों। परदेसी। हाँ, बोलो ना। आप मन के का नाम हे जी? अरे वो लड़की, मेरा नाम जानकर क्या करोगी? सुनत हस परदेसी, कभी मुलाकात होगी ना, कभी मुलाकात होगी परदेसी, तो मैं तोर नाम ला जान के ना कुछ हेल्प मांग सकथों ना परदेसी। अच्छा, तो ये बात है। तो सुनो लड़की, मेरा नाम है आकाश। आकाश? हाँ, और आपका तारीफ? मोर नाम ला पूछे आकाश। हाँ? मोर नाम ला तो ना मोर माँ बाबूजी मन हा प्यार से गंगा रखे आकाश। अच्छा, अब समझ गई। ए टूरा के नाम हे आकाश, अउ ए टूरी के नाम हे गंगा। तुम तो रहते हो धरती में, आकाश की बात क्या जानो। तुम तो रहते हो धरती में, आकाश की बात क्या जानो। तुम अभी कुंवारी हो, सुहाग रात क्या जानो। सुनत हस आकाश? हाँ, बोलो ना। अउ आप का काम करथो जी? अच्छा, मेरा काम पूछे? हाँ। मैं तो बैंक में मैनेजर हूँ, वहाँ खाता खोलने का काम करता हूँ। बैंक में मैनेजर हो? हाँ। सुनत हस भैया, देखे गा, बैंक में मैनेजर हों कथे गा, अउ अभी तक के ना मोरो खाता नहीं खुले हे। मोर दिल के बात बताए हँव ना, ओकर तो मोर खाता खोलवाय ल जाहूँ गा, तभी जल्दी खोलही गा। सही कहा तो। खोलवा ले। काबर कथों मैं जानत हों। तुमन जाबो तहन फट ले करही दमांद हरे, अइसे कहिके कहा। खोलवा ले ओ, खोलवा ले। 0% में खाता खोलवा ले। सुनत हस आकाश? हाँ, बोलो ना। आप मन बैंक में मैनेजर हो ना जी? हाँ। सुनत हस आकाश? हाँ, बोलो ना। मोर खाता अभी तक के नहीं खुले हे। अरे। मोरो मन करथे आकाश, हाँ? मैं अपन खाता खोलवा लेतेंव कहिके जी। अरे, आपका खाता अभी तक के नहीं खुला है? हाँ, आकाश। देखने से तो लगती हो 24-25 साल की, अभी तक के नहीं खुला है आपका खाता? नहीं खुले आकाश। ठीक है, आपका खाता भी खोल देंगे। कल आधार कार्ड पकड़ के बैंक आ जाना, आपका भी खाता खोल देंगे गंगा। आकाश, ये आधार कार्ड कौन से काम में आथे आकाश? अरे, आधार कार्ड किस काम में आता है, आपको पता नहीं है? हाँ। यहाँ बैठे सभी लोग को पता है। आधार कार्ड, आप जहाँ भी सरकारी काम में जाओ ना, तो बिना आधार कार्ड का कुछ नहीं होता। सुनत हस आकाश? बाबू, हाँ, बोलो ना। काम ला निपटा दे रे, ओकरो रे। मैं बैंक खाता के बात नहीं बोलत हूँ आकाश। अरे, तो कौन सी खाते की बात कर रही हो? मैं तो अपन दिल के बात बोलत हूँ आकाश। अरे वो लड़की, मैं दिल के खाता खोलने वाला आकाश नहीं, मैं तो बैंक में अकाउंट नंबर खाता खोलने वाला आकाश हूँ। सुनत हस आकाश? हाँ, बोलो ना। मैं जब ले तोला देखे हूँ ना, जब ले तोर से बात करे हूँ, ऐसे लगथे आकाश कि मैं तोला अपन मन मंदिर में बसा डरे हूँ। अरे वो लड़की, मुझे मन मंदिर में मत बसाओ। यहाँ बुल्लू टोला के जितने भी लड़के हैं ना, उनको बसा लो। अधिक सायना मत मार रे, हमर असन ला कथे ते बताते ना। सुनत हस आकाश, इही ले तो कथे ना, अजी क्या भरोसा इस कांच घड़ी का, अच्छा। ना जाने कब टूट जाएगी। कब टूट जाएगी? सुनत हस आकाश, अजी क्या भरोसा इस कांच घड़ी का, न जाने कब टूट जाएगी। कब टूट जाएगी। और क्या भरोसा इस दो पल जिंदगी का, न जाने किसके साथ जाएगी। बने बने ला खाओ पियो दादा हो। अरे यार, इस लड़की का बात सुनता हूँ ना, तो मेरे दिल को छूने जा रहा है। अरे, वो लड़की सामने से इशारा कर रही है, तो मुझे जवाब देने में क्या जाता है? क्योंकि दोस्त, हम भी किसी से कम नहीं, हम भी छत्तीसगढ़ के छोरे हैं। अरे, पलट के देख जानेमन, तमन्ना हम भी रखते हैं। अरे, वो पलट के देख जानेमन, तमन्ना हम भी रखते हैं। हुस्न तुम रखते तो भरपूर जवानी हम भी रखते हैं। नींबू के चार चानी, चारों को निचोड़ दो। नींबू के चार चानी, चारों को निचोड़ दो। तुम दोनों का जम नहीं रहा, प्यार करना छोड़ दो। सुनत हस आकाश? बोलो ना। जीती हूँ तेरी नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? अच्छा। ध्यान से सुनबे आकाश। ठीक है। जीती हूँ तेरी नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? क्या होगा? जरा कफन उठा के देखना आकाश, मेरे होठों में ना सिर्फ तेरा ही नाम। मरो रोगही रोगहा हो। अरे, रास्ते पे जितनी मोड़ नहीं उतनी तेरी बालों पे। अरे, रास्ते पे जितनी मोड़ नहीं उतनी तेरी बालों पे। अंगूर पे जितने रस नहीं उतनी तेरी गालों में। अरे, इस पार सागर, उस पार सागर, बीच में गंगा का धारा है। अरे, इस पार सागर, उस पार सागर, बीच में गंगा का धारा है। संभल कर सोना रानी, आधा पलंग हमारा है। उन फूलों से दोस्ती मत करना आकाश, जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। अच्छा। उन फूलों से दोस्ती मत करना आकाश, जो सुबह खिले और शाम को मुरझा जाए। दोस्ती करना है ना आकाश, तो मुझ जैसी लड़की से करना, एक बार छुए तो बार बार याद आए। सूर्य अउ गंगा। हाँ जी। लगा सको तो बाग लगाओ, आग लगाना ठीक नहीं। सुन रही हो ना गंगा? हाँ, आकाश। अरे, लगा सको तो बाग लगाओ, आग लगाना ठीक नहीं। जला सको तो दिया जलाओ, दिल जलाना ठीक नहीं। शराब पीने से पहले बोतल हिलाई जाती है। शराब पीने से पहले बोतल हिलाई जाती है। प्यार करने से पहले आंख मिलाई जाती है। तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना डारे ना। तोर बोली मा का जादू हे रे, बइही मोला बना डारे ना। ए, तोर नैना मा का जादू हे, बइहा मोला बना डारे ना। तोर बोली मा का जादू हे, बइही मोला बना डारे ना। हाँ, तोर नैना मा का जादू हे वो, बइहा मोला बना डारे ना। तोर बोली मा का जादू हे रे, पगली मोला बना डारे ना। ए बइहा मोला बना डारे रे, पगला मोला बना डारे ना। बइही मोला बना डारे रे, पगली मोला बना डारे ना। हाँ, बइहा मोला बना डारे रे, पगला मोला बना डारे ना। बइही मोला बना डारे रे, पगली मोला बना डारे ना। ए, तोर नैना मा का जादू हे रे, बइहा मोला बना डारे ना। तोर बोली मा का जादू हे रे, बइहा मोला बना डारे ना। मया करहूँ तोला का जानो, ए हिरदे म समाए वो, ए हिरदे म समाए। हंस मुस्का के तैं हर पगली, दिल म छुरी चलाए ना, दिल म छुरी चलाए। मया करहूँ तोला का जानो, ए हिरदे म समाए वो, ए हिरदे म समाए। हंस मुस्का के तैं हर पगली, दिल म छुरी चलाए ना, दिल म छुरी चलाए। तोर बोली मा का जादू हे रे, बइही मोला बना डारे। हाँ, तोर नैना मा का जादू हे रे, बइहा मोला बना डारे ना। बइहा चीख के तोला देखा देहूँ, चीख के तोला देखा देहूँ। तोर मोर मया कहानी ला बइहा, तीर मा तोला बता देहूँ, तीर मा तोला बता देहूँ। ए, तोर नैना मा का जादू हे, बइहा मोला बना डारे ना। तोर बोली मा का जादू हे रे, पगली मोला बना डारे ना। मोला बइहा बना के तो छोड़ देबे का। मोला बइहा बना के तो छोड़ देबे का। ए, दिखाथे रानी अइसे चिरैया रे बइहा बना के छोड़ देबे का। ए, दिखाथे रानी अइसे चिरैया बइहा बना के छोड़ देबे का। मोला बही बना के ते छोड़ देबे का। कैसे? मोला बही बना के ते छोड़ देबे का। तोरे दिखाथे बानी अइसे उमर जानी बही बना के छोड़ देबे का। तोरे दिखाथे बानी अइसे उमर जानी बही बना के छोड़ देबे का। ए, मोला बइहा बना के छोड़ देबे का। मोला बही बना के छोड़ देबे का। हाँ, मोला पगला बना के छोड़ देबे का। छोड़ देबे का। सुनत हस गंगा? हाँ जी। जब ले तोला देखे हों ना गंगा, हाँ। पहली नजर में तोर से इतना मया हो गे गंगा। महूँ तोला जब ले देखे हों ना, हाँ। तब ले अइसे लगथे या। कइसे लगथे गंगा? खाथों तहन भूख नइ लगे या। अच्छा। सुतथों तहन नींद नइ आय या। अरे वाह। चलथों तहन हाथ गोड़ आगे पीछे, आगे पीछे होथे पगला। हाँ जी। गंगा। हाँ। ये तो प्यार में होते रहिथे पगली। गंगा। हाँ। मैं सोचत हों गंगा, हमर प्यार ला ना काकरो नजर न लगे ना, तेकर ले अच्छा हमन धरती मैया ला साक्षी मान के कसम ले लेथन गंगा कि हमर प्यार इसने बने रहे गंगा। मोला एक घाव पप्पी दे देना जी। वाह गंगा, हाँ। तैं तो पहली ही मिलन में पप्पी मांगत हस गंगा। तो ठीक हे गंगा, ले गंगा, मैं तोला पप्पी देथंव गंगा। टूरी अउ टूरा नइ देखे साले भोकवा। मोला चमचमा धरिस लटपट में बात करत था। अरे यार, मैं तो गंगा छुई कहात रहेंव, लेकिन ये पता नहीं कोन लड़का हे या तो भूत परेत होही, मोला समझ नहीं हे। मैं भूत परेत नो हों रे, इकर मारे, का कथे, पुलू टोला खेरखा डाल धुर्रा मात गे। मरो रोगही रोगहा हो हम। ये कइसे मोर करा आगे? अउ गंगा कहाँ चले गे? आवाज मार के देख। अरे ओ गंगा! का होगे आकाश? अरे गंगा! हाँ जी। तैं कहाँ चल रहे गंगा? सुनत हस आकाश? हाँ? तैं मोला इतना घुमाए, इतना घुमाए आकाश। अच्छा। ना, मोला चक्कर जइसे लगे तो वो पेड़ के छाँव में जाके बइठे रहेंव जी। अच्छा, वो पेड़ के छाँव में जाके बइठे रहे? हाँ, आकाश। सुनत हस गंगा? हाँ जी। मैं ना तोला समझ के ना, मैं तो वो पता नहीं कोन लड़का हे या भूत परेत हे या कोन हरे, उतना तो नहीं जानों मैं, हाँ। लेकिन ओकर से ना गंगा, मैं तोला समझ के मैं ओकर साथ गदबद गदबद नाचे ल भुला रहेंव गंगा। ओ घर रहे साले सुतल भुला गे। सुनत हस आकाश? हाँ? तैं मोर प्यार में इतना अंधा हो गे हस आकाश कि एक लड़की अउ एक लड़का ला नहीं पहचानत हस। अरे गंगा, मैं तोर प्यार में इतना पागल हो गेंव ना गंगा, मैं जेती देखथंव, ओती तिही, तिही नजर आथस गंगा। सुनत हस आकाश? हाँ? मैं तोला एक ठन बात बोलहूँ आकाश, त तैं नाराज तो नहीं करबे ना? अरे पगली, तैं एक बात बोलथस, तैं हजार बात बोल, मैं तोर से प्यार करे हंव, नाराज किस बात के गंगा? सुनत हस आकाश? हाँ? तैं मोला कभू अपन प्यार में धोखा तो नहीं देबे ना आकाश? गंगा, तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना गंगा, तैं मोर आँखी में आँखी डार के देख गंगा। आँखी में आँखी डाल के देखबे त का दिखथे? आँखी में आँखी डाल के देखबे त चिपरा दिखथे। सुनत हस आकाश? हाँ? तोर प्यार में ना मोला पूरा भरोसा हे आकाश, लेकिन सुन ना जी। मरो रोगही रोगहा। बोल ना गंगा। देख ना जी, दिन ह बुड़े बर जात हे, मैं घर जाहूँ आकाश। गंगा। हाँ? हमर तो ये पहली मिलन हे गंगा, अब तैं घर जाय के बात करथस गंगा। आकाश। हाँ? काबर कि ना, मैं अपन माँ ला बता के आहूँ, माँ, मैं रामायण सुने ले जात हूँ अइसे कहिके। हाँ? अगर सही समय में घर नहीं जाहूँ ना आकाश, त मोर माँ ह मोर रास्ता देखत रही जी। गंगा, तोरो कहना ठीक हे गंगा, शाम तो होय बर जात हे, लेकिन गंगा, जाय से पहली गंगा, मोर से वादा कर गंगा कि पीपर के छाँव के नीचे तालाब के किनारे मिलों कि गंगा। ठीक। तोर से वादा हे आकाश, मैं काली 12 बजे में आ जाहूँ आकाश। ठीक हे गंगा। बाय आकाश, बाय। अरे मोर बर थोरको मया नहीं हे। अरे मोर बर थोरको मया नहीं हे, अउ घर मा नहीं हे। चोरी के न बइठ ले संगवारी, चोरी के न बइठ ले संगवारी। 12 बज गे बेर ढरक गे, ओ, 12 बज गे बेर ढरक गे, गरमा दे। ठीक है गंगा, बाय गंगा, बाय गंगा। मोला छोड़ के ते अंते तंते रेंगथस मंटो। हैं? अभी तोर मोर मुलाकात होए, अउ अभी ते ह मोला छोड़ के जाहूं कथस मंटोरा। हैं? अइसने करबे त हम मार मारहूं बतात हूं। अउ मोबाइल लेके दे हो तल मांग डारहूं मैं। देख, ते जाहूं जाहूं कथस, ते खाली ठीक 11 बजे आना। तरिया के मेड़ में, पीपर के पेड़ में, अउ चरोटा के तरी। अब मैं दू घाव मैसेज करहूं तहन आबे, अउ नी आबे, एक पाव जलेबी खाहूं, पुट ले मर जाहूं। जाए बर जात हस मंटोरा, एक घाव मोला पप्पी दे। अब मोला जान दे। हेलो। चलो। हाँ, राजकमल चंद्रवंशी की तरफ से इस कवमित में खुश होकर बल्लू टोला के रहने वाले भैया हैं, 100 रुपये का पुरस्कार दे हमारे पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। और खेदूराम ताराम खोलझल की तरफ से भी 50 रुपये का पुरस्कार है, पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और ड्राइवर ऑपरेटर संघ से मूलचंद मानकर, वासुदेव, रघुवीर सिंह, इन सभी भाइयों की तरफ से भी 50 रुपये का स्नेह मिला है हमारे पार्टी की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। चलो गा, गरवा मन चल दे हे। हैं? मामी देखही, गरवा मन आ गे हे, भांचा के पता नहीं हे कहीं। आज मैं गारी खाहूं, तेकर सेती मुंह ल उथार के ना चुपचाप रहूं, नहीं मोर कान ला पूरा खिया। आई चलो दई, हमर का माँ देखत होही, कइसे गंगा दी जान ले नहीं आथे कहिके, घर डाहर मोला जाना चाहिए। आई, हमर घर के कपाट कइसे उघरा दिखथे? आई, ए माँ! काकर भेकवा बिलई रे, काऊ माऊ कहत रे। आई, ए माँ! देख ना, हमर घर माँ अइसनेच करथे यार, कपाट ल खोल दे रही, अउ उंकर घर बइठे ल जाही, उंकर घर। तेकर ले अइसे करथों बहिनी, मोर बेग ल खूंटी म डाल देथों। देखे ये टूरी के चाल ला। मार अइसे तरमर तरमर, अउ वहां दे मैं लउठी ल धर के खड़े हों, तेकर ऊपर अरो दिस। खूंटी अउ खूंटा ल देखे भोकवी हा। हैं? आज ये टूरी के बेग ह मोर सपेड़ा म परे हे। ये टूरी के बेग के पैसा चोरा के रहूं। हाँ। हम चोट। ए माँ। ऐ चल दे। गंगा आगे तइसे लगत हे, मार मारो जी, चिल्लावत हे। ए माँ। ए गंगा। ए गंगा। सुनत, सुनत हस गंगा? हाँ माँ। मैं तोला कते जान के इंतजार करत रहेंव गंगा। अई, मैं ते काबर इंतजार करत हस न माँ? ते मैं जानत हों या? ते काला जानत हस? अई, मोर बेटी रामायण सुने ल गे हे, उहाँ ले आही तहन मोर बर प्रसाद लेही कहिके। वइसन बात तो हे गंगा। अई, वइसन बात हे माँ। मैं तोला कहिके रहेंव ना। हाँ, माँ। रामायण सुन के आबे बेटी, अब मोला एक एक ठो कहानी ल बताबे, अइसे कि, का हे बेटी, बता ना रामायण में। बता दे का का होय तोला। का हे गंगा? ते रामायण के बात ल कथस माँ? हाँ। आज ना रामायण के पहली दिन हरे या, उद्घाटन बस होइस या। रामायण के पहली दिन हे? हाँ माँ। उद्घाटन होइस हे? त या। त कइसे कइसे करिन त? पहली त ते यहू नहीं जानस या। अई त मैं रामायण सुने जाते त जानते हों तई। अई पहली दिन हरे ना, उद्घाटन होइस हे माँ, उद्घाटन में ना अगरबत्ती जलाइस हे माँ। अउ कइसे करिन त? गुलाल लगाइस या। अउ या? अउ नारियल फोड़िस या, अउ सब झन ला प्रसाद दिस हे। तहूँ खुरहोरी खास हो? त या, आज पहली दिन हरे माँ, एको कन ठसा नहीं परिस या, काली अउ जाहूँ ना, तब बताहूँ। ओकरे बर रामायण काबर करवात होही? ए, मामी ओ, मामी ओ, मामी ओ। होर, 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 होर। ए, मामी। अब एक झन के उरकिस हे, एक झन आवत। काय होगे भांचा, काय होगे? काय? का होगे? भैंसा ल दुहे नहीं वो। अरे कहीं लगथे त नहीं लगे। कैसे? भैंसी ल दुहिथे दई, भैंसा ल दुही। मैं लकर धकर में अंते कहत तंते कहि पारे हंव मामी। टूरी आइस वो। आइस हे भांचा, आइस हे। रामायण के बात बताइस। उही ला पूछत रहेंव भांचा, रामायण में का का होइस बेटी, अइसे कहिके। हाँ। आज पहिली दिन मा उद्घाटन भर होइस हे कथे भांचा। पहिली दिन के उद्घाटन होही नहीं, का होही ना गा? सब चीज के उद्घाटन होथे पहिली के दिन। अउ हमला कबे ना मामी, हाँ। पहिली के दिन के ठट्ठस ले पर गे वो। आई। त तें तो भैंसी चराय ल गे रहे का? मैं भैंसी चराय ल गे रहेंव। हाँ। एक ठा भैंसा, बड़वा भैंसा ल अइसे कोचक पारेंव मामी। वो लुड़, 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 लुड़। आई? अइसे भागत गिस। हाँ। अउ वो चिखला रहय, वो पोंगा बंधा रहय। तीकर जाके लोद ले बइठ गे। तान का होइस तब? महूं उठात भर ले उठात हंव, ओकर ऊपर महूं बइठ गे। आई? तान एक झन रामायण वाले हे मामी, मार आँखी मार मार के जमा रहय। काला भांचा? रामायण में वो गाना, गाना। आई? का हो? गाना गात हंव, सुन। गाना लगा रहय, ते बताहूं तर जाबे वो। ए दई, ले त भांचा, बता, महूं तर जाहूं गौकी। तर जाबे, ईमान से मर जाबे। ले सुन। अले बता। तोर नैना मा का जादू हे वो। ए रामायण के बात हे भाई। ते करार करा, मत गोठिया भांचा। तोर नैना मा का जादू हे वो, भैया मोला बना दे। तोर नैना मा का जादू हे वो, भैया मोला बना दे। ए गाना ल ते कहाँ सुने हस, काबर गाथस रे? हम कहा तो सुनन, तेरे को क्या करना है? ए गाना ल ना ते मत गाय कर। काबर? हमन ना, हमर सहेली मन संग नी डांस के रिहर्सल करत हन ना यार। वाह। हाँ, क्या से रिहर्सल करत हन? अंते तंते रिहर्सल करो तो धक्का नहीं खाओ। बोझर्री का। हाँ, मैं तोर गाना ल मैं नहीं गाऊं। अरे मत गा बेटी, हाँ। मैं समझ गे वो, तोर गाना ल मैं गा गा के, गा गा के, तोर गाना ल मैं पोल झोल कर दूं। अरे। त तोर गाना ल कोई नहीं सुने। पर एक चीज हे। का हे रे? मैं तोर गाना ल मैं नहीं गाऊं, फेर मांगहूं तेल देहूं कबे त। ते काला कहथस ना, तेल मैं जान डरे हों रे। मैं मांगेच नहीं हों, ये जान डरे। ई, इंचेक मोर बुआ डांग कांदा दे रही, तेल देखे, तेला नहीं कहथस, खबड़ा करन ते थावस। वाह, मैं का चीज ला कहत हों, त ये टूरी खाए खाए के ला, खाए खाए के, खाए पिए के नोहे, सोच समझ के हव कहना बतात हों। ई, खाए पिए के नोहे कथे बहिनी, काला कहत हो या? ले रे, मोर करे ही ना, तेला दूं। अरे, दुनिया रथे तेल मांगथे, वो नी रहाय तेल नी मांगे। त मोर करा हवे नी? हो। देखे हस? ये टूरी कैसे आ? अरे, देखे नी जाए वो। अरे। अनुभव करे जाथे, अनुभव। अरे ले मांग दूं रे। पक्का हे? अरे पक्का हे रे। देबे? हाँ रे। अउ नी देबे ठीक नहीं हे। मोला, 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 मोला दिल देबे। तोर आदत ना, एदे भैया मन सन जा जाके बिगड़त हे। मोर आदत नहीं बिगड़त, तोर आदत बिगड़त। तोर आदत बिगड़त रे। तोला हमर घर आए ना, हमर गरवा मन ला चराए कर अउ सुतबाए घर में लाए कर अउ चुपचाप रहे कर। हम चराए जाथन, ते पीछू पीछू आए कर बड़े वाला झउहा ल धर के अउ गोबर ला बिने कर बता। अउ आज ना ते गरवा ला ना एक बांध डाहन मत लेगबे, एक खार डाहन लेगबे। ए डाहन का होई? ए डाहन चारा नहीं। तोला डरवावत। लबरी कहाथे। अरे, बैग ला छोड़ दे। आज ये बैग मोर सपेड़ा म परे हे। रोज के मामी ल पैसा मांगथे, रोज के। आज ये टूरी के बैग के पैसा ल महूं चोरा के रहूं। चोरहा घराना के तो। रामायण सुने ल जाथे ते मन फुटहा दर्पण धर के जाथे। इंकर खिदिर मिसिर के मारे बने दर्पण घलो। ये काय? का बित्ती? तुमन ला कहे ल नी आय त मत कहो। एला कथे लीली बित्तिक। लीली बित्तिक ला मैं जूठा कर। रहिबे ते। मैं आज के बाद काकरो बेग ला टमड़ों, जेब ला टमड़ों, जमाना खराब हे। हाँ। मैं नहीं टमड़ों। हाँ। आज के बाद मैं नहीं टमड़ों। हमू मांगबो पैसा मामी ला, हमरो मन टोरब लेबो। चलना चाहिए। ए मामी। काय होगे भांचा, बड़ चिल्लात? दे पैसा दे। पैसा दो? हाँ। त मोर करा पैसा नहीं है भांचा। पैसा नहीं है त हमला ठोक दे, पर पैसा दे। सुनत हस भांचा? हाँ। एके ठन हे 500 के नोट। काली चिल्लर होही त काली दे दूं। एके ठन हे? हाँ। त हमला ठोक दे। हमरो मन टोरब लेबो। त दे ला लगी? हाँ, दे। रहा, पेटी खोज। पेटी खोज। टूरी मांगथे तहाने सट ले पैसा देथे, आने बाने के ले रथे। सुनत हस भांचा? हाँ। एक एक पैसा हे। ये 10 रुपया हे। मैं तो 10 रुपया देत हों। अब मोर खउआ लाबे। 10 रुपया म खउआ आथे। अब मैं रामायण सुने ल जाहूँ, कहीं पैसा मांगत, मोर खउआ लाबे भांचा। अब 5 रुपया ल भगवान के आरती म चढ़हूँ। बाँच गे 5 रुपया। त मैं खाथों तेला जानथस भांचा। अउ मामी मंगाथे खउआ। त तोर बर 5 रुपया के बाबा जी के टुल्लू। अउ का हे 5 रुपया? चलो गा, चलना चाहिए, हमर मंटोरा इंतजार करत होही। चलो।